भाई मालिक राज्य मध्य को प्रवेश करे सदरे आम जो भ्रमित राज्य को प्रवेश करमको कहीं देखी ना देखे मालिक राज्य तो सतरे देखा अति सुंदर लगुच हिरो हिरोवती बड़िके कि सब देखा जाऊँगी मालिक राज्यटा राज्यर सौंदर्यटा देखी देखी आम भाई शसन पहुंची सारी रानी हंसपुर मध्य रानी हंसपुर कहीं आग पर गहल चहल जना पड़े खाली खाली जना पड़ी राजा राजकार्य व्यस्त अच्छे देखे जाइए भाई यही राज्य तोरा खाई दांडर भिकारी साजिशु जय महारानी प्रमोदनी उठी देखा जाऊनी रे देखे सतरे रक्तपुर शयन करते तो ठीक कही देखे तू सिंहदार मध्य अपेक्षा कराई था वो जाऊँ महारानी तो शयन कक्ष मध्य को राजा आसवा पूर्व नाम सारी मत पाक को फेरी आसी तो जाई सिंहद्वार मध्य अपेक्षा उड़ोषित लगे बलय पवन आज राति मधु जमीन अनेक दिन स्वप्न पर आज पूर्ण हवा जाऊँगी सतरे वो स्वप्न स्वप्न ही रही अनेक वर्ष तले थी मु मालिक राज्यर प्रधान सेनापति सेनापति पदर जो रही आसते से समय महारानी को मन मन बहुत भल पाऊी दिने महारानी को मो प्रेमर आपूर्णता करी अरे से महारानी मत चाकर भावी मो प्रेमटा को घृणा करी से दिन जो अपमान राज्य विताड़ित कर से दिन अपमान प्रतिश्रुता जीवन निश्चय पूरण करेंगे हाँ निश्चय पूरण करके अरे हठात शहर कक्ष मध्य को चली जावा उचित नुह यही डाकटा पकई देखे मो डाक धरी महारानी बाहर को चली आसवे मत सहज सारी हाँ महारानी अल्लो महारानी एते डाकिला पर भी कौन महारानी को डाकटा सुपनी ओ बुझी राति तो अनेक कही महारानी निश्चय सही पड़ी से मत मो डाकटा कर्ण को बाचुनी मो ये डाक्टरी घर को जावाक पड़ो आसुची महारानी तुमरी निकट को आसुची महाराज घरे मो स्वामी घरे नाती भय घरे पुआ मैंने राज्य भ्रमण कर तुम्हें किए वो होचे आपनकर जने हिताकांक्षी मनीष अरे वो होचे आपनकर जने शुभाकांक्षी मनीष आपनक भाई गोटाई शुभ संपादन आसी महारानी शुभ संपादन आसी ठीक अच्छे जदि शुभ संपादन नहीं कि आसी ताले मते कहि दिया मोर स्वामी आसीला मु जळे दे ओ आ एठी तू चली जा कोहला चली जीवे अरे तू मते जानि कि चिनी तुम मते बल्लो बाबरे जानि छ आ बल्लो बाबरे चिनी छ मत ए अंधार रात्रि रात्रि पर अभिनय करन महारानी बल्लो बाबरे जानि छ तू काई कहू छ आ मु कहि मु जानि कि चिनी माने सुरा ओ होती सही करे खाई दिबा पूर्वतन सेनापति बुलाते ताले तुम सही चलना कर चलना के सभी सैया सही दिन लगे तू भूल जाई छ तो भूलबे तार माने नाही गोटी गोटी करी सब मने আছে সেদিন রাজ্যসভার কথাটা সেদিন রাজ্যসভা হতে মতে जो अपमान दे राज्य करी যাইছিল এতে জাহাজের সে কথা কর ভুলে যাবে কেমনে ভুলবে সব পালাগি
মহারানী তোমরা চামড়া এটা কে কুকুরা কোন কইল মহারানী এই বনাত্রটা মহিলা চিয়া কুকুর কইল আরে অনেক বর্ষ তলে ঠেলে দিলে এই মানিক্য করে রাজ্যর মহিলা চিয়া কুকুর আহে কিন্তু আছে নহর কিন্তু আছে মহারানী বাবা না এটা তো হাত পড়ে না রেখেছা আচ্ছা তুই নিশ্চয় পারিবু বলি পাপাই বনাত্রি কেবে ভয় করেনি মহারানী বলি বিপক্ষে এলে তো পানির রসটাকু ন চাখিবা পর্যন্ত কদাপি মরিবেনি কদাপি কথা না জানাইবা কথা আইকিরে তুমি যদি মরিষা পড়ে থাকতা তোমার বাগাকে ফেরি আসলে থাকতে রাখেছ তোমরা তো কাপুরুষ তোমরা তো লাম্পাটা তোমরা তো পুরুষ তোমরা তো কি যাওনি না তুই একটু জানি না জানি যাবে রামচাঁদে মাইকি নিয়া এই পরাক্রম মোরে ছাপা পকাই বহুত বড় ভুল করে দিয়েছ আজ যাহার পরিণামটা তোকে ভোগী পাকু হবে করিবে আজ রানী হস্তপুরে মু তোতে বলাৎকার করে দেবে ওকে তো কিছু শুনবে নেই আর না বাপ কথা কইছে তোমার কথা বলি কিন্তু চালি না পারাগি খুব তো চেক করো তো কথা বলবে আজ জীবনটা যেତିকি সহজ হয় কারণ তার জীবনটা সেতিকি সহজ নুহ আসছে যেତେବେଳେ কামটা পুরাণ କରି କରି এতে সহজরে চালিଯିବି আশা অনেক দূরରୁ জমাট ବାନ୍ଧିଥିବ ମୋ ଦେହର ଭୋକଟାକୁ ମେଣ୍ଟାଇ ଦିଅ ଆସ এই সময় রেখে সব বাবা চালি আসে বাবা যদি বসা ଭଲ ହେଇଛି କେହି ନାହାନ୍ତି বাবা মানে ଆହୁରି ଭଲ তরকারি বড় কিছু বুঝি মাটা দেখা যাও ଚପାରୁ ଦେଖାଯିବନି জগন্নাথ জগন্নাথ রাক্ষস কমলের মাঝে রক্ষা করো প্রভু ରାକ୍ଷସ କହୁଛୁ রাক্ষস কমলের মাঝে রক্ষা করো ଆଜି ବନାତ୍ରୀ ହସ୍ତ ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ନା ଆସିବେ ସେଇ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ ନା ଆସିବ ତୋ ସ୍ୱାମୀ ରାଜା ଦେବ ଦତ୍ତ ମହରରେ দুর্বল ভাব রাক্ষস ଆଚ୍ଛା দুর্গার পথে কৃপা କଣ କରିବା ଦୁର୍ଗା ରୂପ ଦେଖା ବସାଇ ଦେଖା বাহারে পশি বিলুয়া ভୟରେ পুଣି কল্পনা হেরা তোর সাহস কেমিতি হেলা বল রাজবাসী প্রবেশ କରିବା ପାଇଁ ରାଜନ ତମେ ହଁ ବୋଲ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ସମୟରେ ଆସି ପହଞ୍ଚି କର ନହେଲେ ମହାରାଣୀକୁ ଘଟଣାଟା ଘଟାଇ ଦେଇଥାଏ ଚୁପ କର ଜୀବନ ପ୍ରତି ସ୍ନେହ ମମତା ଅଛି ତାର ମହାରାଣୀକୁ ବାସ୍ତବରେ ଦେଖି ଠାରେ ଥାଏ ତାକୁ ନା କାହା କହୁଛି ଆବେ ବିଶ୍ୱାସ ଭେଦକ ସେନାପତି ତୋ ଦେହରେ ଯଦି ବିନା ରକ୍ତ ଅଛି ତାହେଲେ ରାଜା ସହିତ ଯୁଦ୍ଧ କର ଯୁଦ୍ଧ ହଁ ତୋକେ ଯଥାଶୀଘ୍ର ନେଇ ଆସେ ତୀକ୍ଷ୍ଣ ତରବାରୀ ଜୟ ମା ଭବାନୀ ଜୟ ମା ଭବାନୀ
Mari kita sudah pada berusaha. Mari kita terus. तू खोटा कौन जानी पड़ी नहीं भाई और कोई बात जाओ हमें तेरी ते तू कष्ट भोगी तू ए राजा रानी तू कष्ट भोगी बात कहबो एक कोई चोरी तक से माने राजा सिंह का थोड़े बसी ए आज सुख भोग करी छथि तू खोटा कौन जानी हाथी भाई काखे भाई अल्लाह सबरे भलो कथा के मने पके हां राजा तो सहजरे मर जाई छे चपार भलो हे नथा आमे जेमिति दुख जंत्रणा सहाय करिछु ठीक सेमिति दिजन मत दुख जंत्रणा सहाय करि बात पड़े तापर से जाइबे दुखटा कोन आ दुख काहा को कुआ हां भाई भाई राजन अछि जुद्धरे परास्त होई सालछ तथा सिद्ध बजार उतरे दई देशे सुवर्ण राजा बकुटा दावने मो जुद्धरे परास्त होइछे अरे ताहले मो राजमुकुट तम हस्त देखिले और कहिनो जाई पारबो हाथ जोड़ी क्षमा मागुछे सेदिन राजा सिंहासन बसिथिला समय आमे बेले भाई भक्त हाथ जोड़ी हुरा हेथिलु सेदिन कोन हमकु क्षमा कर देथिलु रक्त जुलु बुडु जत विकट शरीर थिला पर सेदिन को क्षमा कर देथिलु अरे जके भाई कुछ कर भाई जता सिद्ध उतारे आया तुमको हां भाई ले दा हो ओ राजा बकुट ओ तू तबे के भी नहीं परिबो नहीं ए राजा दई दे राजा मुकुट तुम से दई दे राजा मुकुट दई भाई ए राजा मुकुट भाई भाई आम बेले भाई केते दुख जंत्रणा सह करिछु जाकर पर तो पाद तले सेवा करिछु आज ताहा प्राप्त करिसछ ए देख तो मथारे झण सुथिबा सुवर्ण राजा मुकुट आज मोरी हस्तारे हे देवनो अरे राजा मुकुट अरे राखे राजा मुकुट सिना हाथ मुठा को आसी जाए अरे से दिन राजा सभार कथाटा जाए मो मनरे भूली पारे और जखे से दिन राजा सिंहासन रे बसिथिला समय ए राजर समस्त जनप्रजा उपस्थिति रे जेमिति आम बेटी भाई को मार मारिथिला ठीक सेमिति दिजन को मार मारी आरंभ कर तापर जाई मो मनटा शांति हबो बिटी हां तीन चलो उत्तरी दे बस औ एमिति मार मारिनी ता सत पुरुष को बाती ओ सैया देखिबा गुटाय हां भाई तथा शीघ्र आरंभ कर ए घर कहि जाउ सब तमे ए माणिक्य गणर समस्त जनप्रजा को शासन करुथिबा जड़े न्यायवंत धर्मवंत राजा को तमे पुणे मार मारिबो ए सब अन्याय से सब अन्याय कौन से दिन न्याय थिला सदियो कोन न्याय थिला अरे जेमिति मार मारी तुना मु मरि गले पाथरिबी अरे इते दीटा दांत खोली जाईती दीटा दांत केमिति भूलिबी सदियो सदियो কথা केमिति भूली आती के रक्षा करे बिचारा विचार करबे दिया नाही जे मत शास्ति करा नाही तुमे अनिति भगवान के करछे विचारा करा सुना पाते दिया नाही जे मत शास्ति करा
नहीं तुम्हें आने की আর ভাইরো সেদিন তো বউলে কি হবে বলছো कभी आईला होई अपनार सुना संसार को कला छार खार সেদিন তো রাখতে রাখতে जहाँ मांगे थिले दे सकता तुम्हें काटा आम्हर जैसा तुम्हारी नारी बगती विचार कर सेनापति दिया नहीं दे मौज शास्त्री এতে সহজরে ছাড়ে দেবে এমনি ছাড়ে দেবে দেখে ভাই ଆଉ ଗୋଟାଏ କଥା ତୋର ମନେ ଅଛି ନା ଭୁଲି ସାରିଛୁ কোন কথা ভাই ଆରେ ସେଦିନ ରାଜସଭା ମଧ୍ୟରେ ମାଡ଼ ତ ଅନେକ ମାରିଥିଲା ହେଲେ ସେତିକି ଶଳାର ମନଟା ଭରି ନଥିଲା ଭାଇ ଆମ ବେନି ଭାଇର ରାଜକୀୟ ପୋଷାକ ଉତାରି ଦେଇ ଆମକୁ ଯେମିତି ଡାକ୍ତର ଭିକାରୀ ସଜେଇଥିଲା ଭାଇ ଠିକ ସେମିତି ଦି ଜଣଙ୍କ ଦେହରେ ଯେତିକି ରାଜକୀୟ ପୋଷାକ ଅଛି ଭାଇ ଯତ ଶିଳ୍ପ ଉତାରି ଦେଇ ଡାକ୍ତର ଭିକାରୀ ସଜେଇ ଦେଇ এ জয় রাজা রানী দুয়ারো দুয়ারো বলি আন্ত পতাই ভিক্ষ মাগিবে ভিক্ষ ସେ এ মো ভিক্ষ মুঠে ভিক্ষ মুঠে দে ସେଇଆ ହିଁ ହବ ଯଥା ଶିଳ୍ପ ଉତାରି ଦେଇ ରାଜକୀୟ ପୋଷାକ দৌড়ি ভাই हे प्रभु হ্যাঁ हे प्रभु जगन्नाथ जगन्नाथ ছুটা জগন্নাথ জগন্নাথ सत्य सत्य আজি আমি রাজা রানী এই রাজবস্ত্র খরিদেবু প্রভু ଆଉ ରାଜ୍ୟ ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବୁ ଅତି ଦୂରକୁ ଆମ ଜୀବନଠୁ ସବୁଦିନ ପାଇଁ ଆମେ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ ଦେଖିବୁ ବାପା ବାପା ଜାଣିନି କି ପୁଣ୍ୟ ଜାଣିନି ଧୂଆଁ ଖାଲି ଧୂଆଁ ঘন অন্ধরারে দিশু নাহি মশানি লাগুছি দুনিয়া বাপা জানি
ଦବୁ କେତେ ଦୁଃଖ ଦବୁ କେତେ ଦୁଃଖ ଦବୁ କେତେ ଦୁଃଖ ଦବୁ ଆମ ବେନି ଭାଇର ରାଜକୀୟ ପୋଷାକ ଉତାରିଥିଲା ଭାଇ ଆଜି ଠିକ ସେମିତି ତା ଦେହରେ ଥିବା ରାଜକୀୟ ପୋଷାକ ସବୁ ଉତାରି ଦେଇଛି ଖୋଜୁ ଥାଏ କାଲେ ପ୍ରପତ ହୁଏ ତାହା ହେଲେ ଭାଇ ଏ ଦୁନିଆର ଲୋକେ କହନ୍ତି କଣ କୁହନ୍ତି ଭାଗ୍ୟରେ ଥିଲେ ମିଳେ ଭାଗ୍ୟ ଭାଇ ସଖୀ ରାଇ କଣ କଲେ ମିଳେ ଭାଇ ଆରେ କର୍ମ କଲେ ମିଳେ কর্ম করে দেখে ভাই দেখে কর্ম কর্ম নানা গতি কর্মকু ব্রহ্মাণ্ড চিরন্তে যে যেমিতি কর্ম করে সে সেমিতি ফল পায় কর্ম কলো ফলটা পাইল আরে দেখে ঈশ্বর যাহা করন্তে চারির মঙ্গল পাই করি করৌ তারে মোহে গতি নাই সেইଥିପାଇଁ ନାଟ୍ୟକାର ବିଜୟ ଗୋପାଳ କଣ ଲେଖିଛ কোন কি গতি নাই ପଇସା କାଠିର ପରାଭବ কথা কাঠির পরা ମହାବଳୀ ମାନ ଗୋବିନ୍ଦ মহাবলী মান গোবিন্দ ଭୋଗ ନ କରି ପାରିଲେ ভক্ত করিব কিয়ে? ଆରେ ଦେଖି ଭାଇ ଆମେ ଧରି ଭାଇ ଏଥର ନିଷ୍କାନ୍ତକ ଭାବରେ ଏ ବିଶାଳ ବାଣିଜ୍ୟ ରାଜ୍ୟଟାକୁ ଉପଭୋଗ କରିବା ভাই ଆଉ ଏ ରାଜ୍ୟର ସମସ୍ତ ଜନପ୍ରଜା আমার ইশারারে উঠব সেবে ନିଶ୍ଚୟ এ ভাই আজি কি হল একটা বর্ষ হয়ে গলা এই କଥା ଅଛି ଆମେ ସେ ଅପନ ଭଳି ମନସ୍କ ଭିତରେ ଜୀବନ ଯାପନ କରୁ ଆରେ ଦେଖି ଆଉ ଭାଇ ପତର ବିଛେଇ ଶୋଉଥିଲୁ ହଁ ଶୋଇଛୁ ଭାଇ ଆଉ ପତର ଠୋଙ୍ଗାରେ ହଁ ଖାଉ ଖାଉଥିଲୁ ହେଲେ ଭାଇ ଦେଖେ ଆଜି ଏ ମାଣିକ ମନର ରାଜ ଉଆସରେ ହଁ ରକ୍ତ ପରଙ୍କରେ ଶୟନ କରିବା ନିଶ୍ଚୟ ଆଉ ସୁବର୍ଣ୍ଣ ଥାନିରେ ଭୋଜନ ଭାଇ ହଁ ଦେଖେ ସେଇ ଅରଣ୍ୟ ମଧ୍ୟରେ ହଁ ଫଳ ମୂଳ ଖାଉଥିଲୁ ଠିକ କହିଛୁ ରେ ଏ ଆଜି ଏ ରାଜ ଉଆସରେ ସତ୍ୟୁଣ ଭଜା ଖାଇ ନିଶ୍ଚୟ ଆଜି ତୁ ଆମର ଖୁସିର ଦିନ ଏଥର ଚାଲିଯିବା ବିଶ୍ରାମ କକ୍ଷକୁ କିଛି କ୍ଷଣ ବିଶ୍ରାମ କରିବା ତେବେ ଚାଲନ୍ତୁ ହଁ ଦେଖେ